अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आहियां जे पंहिंजो अदाकार काज़ी अब्दुल सत्तार अवां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल सत्तार काज़ी व्लॉग। जी हाँ दोस्तों, मां पंहिंजे हिन यूट्यूब चैनल सत्तार काज़ी व्लॉग में आयल तमाम दोस्तन के भलीकार चवां थो, भली करे आया, जी करे आया, सदाईं ख़ुश हुजो, आबाद हुजो, हमेशा गुलनि जीअं टेकंदा टुरंदा रहो, इहा मुंहिंजी दुआ आहे अवां दोस्तन जे लाइ, अवां पहिरीं प्यारनि जे लाइ। दोस्तों अञा ताईं जेकॾहिं अवां मुंहिंजो ही ड्रामो या मुंहिंजी ही जेका वीडियोज़ अवां ॾिसी रहिया आहियो ऐं अञा ताईं अवां उनखे कमेंट लाइक न कयो आहे त सभ खां पहिरियों ई मां इहो ई अवां दोस्तनि खे गुज़ारिश कंदो रहंदो आहियां त सभ खां पहिरियां त जेकॾहिं अवां दोस्त मुंहिंजे हिन चैनल ते न्यू आहियो त सभ खां पहिरियां मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण खां पोइ बेल वारे बटन खे बि दबाए छॾियो त जीअं मुंहिंजे अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन अवां दोस्तनि वटि फौरन पहुचे या अवां खे मिले बहितरीन अपडेट। दोस्तों जीअं त अवां ॾिसी रहिया आहियो सोप सीरियल वीर यूनिवर्सिटी 15 किस्त अवां ॾिसी चुका आहियो। जेका 15वीं किस्त अवां खां मिस थी वई आहे कंहिं मजबूरी तहत, कंहिं परेशानी सबबि या नेट न हुजण जे करे या लाइट न हुजण जे करे, जेकॾहिं अवां टीवीअ तां ॾिसो था पिया या अवां मोबाइल तां ॾिसो था पिया, अवां खे या न ॾिसी चुका आहियो त इन जे लाइ मां अवां वटि ही जेका अपडेट खणी पहुचंदो आहियां। मां उमेद कंदो आहियां त जीअं अवां दोस्तनि खे बहितर खां बहितर अपडेट पहुचाए सघां। तमाम दोस्तनि जी वॾी महिरबानियूं, अलाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो, हमेशह गुलनि जा टेकंदा टणंदा रहो। जीअं त असांजे हिन मुंहिंजो जेको ही यूट्यूब चैनल सत्तार काज़ी व्लॉग के जिन दोस्तनि सब्सक्राइब कयो आहे, उन्हनि दोस्तनि जेके न्यू दोस्त आयल आहिनि जिन पंहिंजा नाला न लिखिया आहिनि, उन दोस्तनि जूं वॾी महिरबानियूं, लख तोरा, लख लाइक ऐं उन्हनि पंहिंजा नाला ऐं एड्रेस उहे न लिखंदा आहिनि। अलाए कहिड़ी नाराज़गी आहे, अलाए छा सबबु आहे, का ख़बर न आहे। ऐं जेके मुंहिंजा हमदर्द, मुंहिंजा पहिरीं प्यारा दोस्त आहिनि जेके मूंसां हर लिहाज़ में हर मूंसां गॾु आहिनि, मुंहिंजे हर वीडियो खे लाइक कमेंट बि कंदा आहिनि ऐं पूरो वीडियो खे वॉच बि कंदा आहिनि। जंहिंमें आहे असांजो अदा शेर सोलंकी साहिबु लालू रिंक वारो, ऐं हुन खां अलावा असांजो हिकिड़ो ॿियो दोस्त आहे असगर अली तेबो कढण शहर जिला बदीन खां, ऐं असांजो हिकिड़ो ॿियो दोस्त आहे अब्दुल हाई संजराणी। इहे टे दोस्त आहिनि जेके मुंहिंजे हर वीडियो में जेको आहे उहे ॿ टे टे चार चार जेको आहे न कमेंट करे उन में दिलियूं मोकिलींदा आहिनि। उनजी वॾी महिरबानियूं, मोहबतूं। ऐं हिकिड़ो ॿियो अदो आहे जन असांजे जेको नेक्स्ट में वीडियो रखियो आहे उन में उन दोस्त जेको आहे पंहिंजो नालो न लिखियो आहे, गुड लिखे थो पियो, अलाह माशा अलाह छा लिखणु चाहे थो पियो, उन इहो लिखियो आहे या ख़बर न आहे त वीचारो या मुंहिंजी ख़्याल में अलाए अनपढ़ आहे, वीचारे जी तालीम न आहे, त अदा जे करे वञी तालीम न आहे त कंहिं बि सुलझियल पढ़ियल लिखियल खां या पंहिंजे ॿार खां या पंहिंजे भाउ खां या पंहिंजे अबे खां अधे खां अदड़ी खां कंहिंखां बि कमेंट में पंहिंजो नालो लिखारायो ज़रूरु, जीअं त मां पढ़ण में मूंखे आसानी थिए, अचण वारी वीडियो में मां अवां जो चङी तरह नालो खणी अवां जो शुक्रियो अदा करां। ऐं उन्हनि दोस्तनि जो बि मां शुक्रियो अदा कंदो आहियां जिन दोस्तनि अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो। वरी बि मां उन दोस्तनि खे रिक्वेस्ट कंदो आहियां जेकॾहिं अञा ताईं मुंहिंजे चैनल खे अवां सब्सक्राइब न कयो त फौरन हाणे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल वारे बटन खे बि दॿाए छॾियो ऐं पूरे मुंहिंजे वीडियो जे कमेंट बॉक्स में हलिया वञो ऐं लिखो पंहिंजो नालो, पंहिंजी ज़ात, पंहिंजे शहर जो नालो, पंहिंजे ॻोठ जो नालो लिखी ऐं हिन ड्रामे बाबति आगाही ॾियो। हिन ड्रामे बाबति जन अदाकारनि जा अवां खे परफॉर्मेंस भली लॻे थी, सुठी लॻे थी, उन्हनि बाबति बि अवां पंहिंजा वीचार ॾेई सघो था। अवां दोस्तनि जूं वॾी महिरबानियूं, लख तोरा, लख लाइक, अलाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो। त दोस्तों हींअर मां अवां दोस्तनि खे जंहिं किस्त बाबति अपडेट पहुचाइण वारो आहियां, किस्त आहे 15 नंबर ते। जीअं रुखसार बेगम वेठल हूंदी आहे ऐं उन वटि ईंदी आहे चांडोकी खे रुखसार बेगम चवे थी तूं पंहिंजी माउ ऐं पंहिंजी धीअ खे ॿुधाए आई आहीं, हेॾा कीअं आहियां, तुंहिंजी दिलेरी खे सलाम आहे ऐं छाजे लाइ आई आहीं, मूंखे तुंहिंजो हिते अचणु ॾाढो ख़राबु लॻो ऐं मूंखे तमामु घणो ॾुख थियो। जंहिंते चांडोकी चवंदी आहे त तोखे ॾुख छो थो थिए, मां कोई अहिड़ी हिसियली या ॼट या जाइल छोकिरी न आहियां, मां LLB पास में पढ़ियल यूनिवर्सिटी जी छोकिरी आहियां ऐं मूंखे पंहिंजे भले बुरे जी चङी तरह रीत ख़बर आहे। तो मूंखां कहिड़ो बदिलो वरितो जो तो मूंखे शेरोज़ ख़ान सां फसायो, तो शेरोज़ ख़ान सां
अञा ताईं रांदि में रचाई वेठी आहियां जो को हल कढे। मां परेशान आहियां, मां काॾे वञा, कहिड़ो कमु कयां, छा कयां, मां त परेशान, मुंहिंजी त निंड थो फिटाए ॾियनि जंहिंजो रुख़सार बेगम चई आहे त मां हाणे ॿुधाए छा कयां, ऐं तो बि मूंसां ईअं एतिरो रोब सां छो थी ॻाल्हाए, मां भला को ॼाणी वञे तुंहिंजे लाइ कोन कयो आहे। ऐं हुन खां पोइ वरी वञी जेका चांडोकी जी माउ आहे उहा परेशान हूंदी आहे, चांडोकी ॻोल्हा कंदी आहे, चांडोकी हुनखे उते न मिलंदी, उहा इहा सम्झंदी आहे त चांडोकी जेका आहे घर छॾे भॼी वई शायदि, ऐं इन सबब में हूंदी आहे त मथां चांडोकी जो पीउ अची वेंदो आहे, ऐं चांडोकी जे पीउ खे ईंदो ॾिसी परेशान बीठी हूंदी आहे। चांडोकी जो पीउ अची हिन खां पुछा कंदो आहे छो परेशान बीठी आहे, जंहिं ते हू चवंदी आहे त मूंखे ॿुधाईंदे शर्म थो थिए ऐं मां अव्हांखे ॿुधाइण नथी चाहियां। त चवंदो छाजे शर्म जी कहिड़ी ॻाल्हि, छाजे लाइ तूं लिकाए थी, कहिड़ी ॻाल्हि। एतिरे में जेको आहे चांडोकी अची वेंदी आहे, चांडोकी तुंहिंजी नज़र पइजी वेंदी आहे ऐं ॻाल्हि खे खणी वेंदी आहे त न अहिड़ी का ॻाल्हि करे, मूं जेका ॻाल्हि सम्झी पियो ईअं न आहे, ऐं मूं सम्झी छॾ चांडोकी घर छॾे वई आहे, जंहिंजे करे वरी उहो सीन त ख़तमु थिए थो। हुन खां पोइ वरी ॿियो सीन लॻे थो, साले जो जेको जेल में बीठल हूंदो आहे, जेल में जेको आहे उहो क़ैद हूंदो आहे, ऐं हेॾां सिपाहीअ खे जेको आहे शिश्कर ॾींदो आहे त तूं हेॾां अचु, जंहिं ते सिपाही हिनखे चवंदो आहे त छा थी, त उहो हिनखे चवंदो आहे मुंहिंजी मदद कर, मुंहिंजो पैगाम जेको आहे खान बहादुर ख़ान वटि पहुचाए, जंहिंजे करे त मां तोखे पंहिंजो जेको आहे आयो खुट पैसा ॾींदुसि तूं चाहीं ॾे। ऐं जेको आहे जे करे उहो सिपाही हिनखे चवंदो आहे त तूं बि महिराइन जो प्लानिंग कई वई आहे ऐं तूं जेको आहे होॾे पैगाम पहुचाइण चाहीं थो। ॿिए पासे वरी सीन लॻे थो, जेको आहे मीर जाफ़र ख़ान जेको आहे इंस्पेक्टर सां ॻाल्हाए थो, हुनखे चए थो त हिनखे साले खे कोर्ट में कॾहिं पेश कंदे, हो चए थो सुभाणे परी मां हिनखे जेको आहे कोर्ट में पेश कंदुसि, जंहिंजे करे जेको आहे न हू चए थो जेतिरा पैसा वणे ई मूंखां वठि ऐं साले जो जेको आहे कमु तमामु कर। जंहिं ते उहो इंस्पेक्टर चवंदो आहे त अगरि मां मुंहिंजो कमु तमामु कयो त ख़ान बहादुर ख़ान जो माण्हू आहे, जीअं मां अव्हां जो कमु कंदो आहियां ठीकु मुंहिंजो बि कमु कंदो, उहो ई मुंहिंजो मोहसिन आहे जीअं अव्हां मुंहिंजा मोहसिन आहियो। अगरि मां अहिड़ो कमु कयो, ख़ान बहादुर ख़ान मूंखे ज़िंदा कोन छॾींदो, मां अहिड़ो कमु कॾहिं बि न कंदुसि। त वरी मीर जाफ़र ख़ान हुनखे ऑफर कंदो आहे त मां तोखे 50 लाख रुपयो ॾींदुसि साले खे मारण जो, जंहिं ते इंस्पेक्टर ख़ामोश थी वेंदो आहे, इंस्पेक्टर खे इहा ॻाल्हि वणी वेंदी आहे ऐं सीन ख़तमु थींदो आहे। ॿिए पासे वरी जेको आहे जेको आहे कमदार जी घरवारी जो आहे जेको आहे सीन लॻे थो पियो, ऐं उहे पाण में जहिड़ो ॾेखारीनि, हिकिड़ो पालतू सीन आहे पाण में जहिड़ो करण जो, इहो सीन लॻे थो पियो, जेको कमुकार कोन्हे को। हुन खां अलावा हिकिड़ो ॿियो सीन लॻे थो, उहो लॻे थो चिबड़ जो जेको ॾाॾा साईं हुन वटि अचे थो, ऐं ॾाॾा साईं हुनखे चए थो त तूं हाणे भली तुंहिंजा फट पठान ठीकु थी विया आहिनि, हाणे तूं कमुकार छो नथो करे, ऐं पंहिंजो कमुकार कर। जंहिं करे वरी हू हुन खां पुछा कंदो आख़िर कहिड़ी वजह हुई जंहिंजे करे तूं हेतिरा साल जेको आहे तूं जेल कटे रहियो आहीं, ग़ुलामी जो क़ैद कटे रहियो आहे। जंहिंजे करे हू चए थो त वरी फ्लैशबैक ॾेखारे थो मीर जाफ़र ख़ान जो जेको आहे फ्लैशबैक ॾेखारे, जेको हुनजो पीउ आहे औरंगज़ेब साहिबु, उनजो जेको आहे उहो ॾेखारे थो पियो फ्लैशबैक ते। उते ई उहो बेफालतू हिकिड़ा सीन आहिनि जंहिंजी का सम्झ न ईंदी पई ऐं का ॻाल्हि सम्झ में नथी अचे। ऐं वॾा ॿिए वरी जेको आहे मूमल वञे थी, ॿिए सीन में मूमल वञे थी पंहिंजो चांडोकी वटि, ऐं चांडोकी खे हाल अहिवाल करे थी, ऐं चांडोकी ॾिसी हुनखे चए थी, पोइ वरी उहो पंहिंजे भाउ ॾे जी यादगिरी जी ॻाल्हियूं करे थी, त मथां वरी अचानक उनजे भाउ जो फ़ोन अची वञे थो, मल्हार जो फ़ोन अची वञे थो, ऐं मल्हार जो फ़ोन में हाल अहिवाल कंदे वरी उते जेको आहे मूमल जो ज़िक्र कनि था, त हू उते उहो सीन में उहा ॿुधे थी पई मूमल, उहो सीन उते ख़तमु थिए थो पियो। त दोस्तो ही हुई अपडेट जेका मां दोस्तनि ते पहुचाई। उमेदु कयां थो तव्हां दोस्तनि खे मुंहिंजी अपडेट सुठी लॻी हूंदी। जेकॾहिं अञा तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त जल्दी जल्दी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल वारे बटन खे बि दॿाए छॾो, त जीअं मुंहिंजी अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन अव्हां दोस्तनि ते पहुचे। जन दोस्तनि कमेंट कया आहिनि, उन दोस्तनि जी वॾी महिरबानी। जन अञा ताईं न कयो आहे उन्हनि जी बि महिरबानियूं, ऐं जन मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो आहे उन्हनि जी महिरबानियूं, जन न कयो आहे उन्हनि जी बि वॾी महिरबानियूं। अलाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो, हमेशह गुलनि जा टेकंदा चढ़ंदा रहो। त दोस्तो दुआ कयो, इनशाला अन क़रीब जेको आहे मां ईअं सम्झो खणी त सूमरु वारे ॾींहं ते जेको आहे रिकॉर्डिंग ते वेंदुसि। KTN जी हिकिड़ी कॉमेडी सोप सीरियल आहे, तमामु बहितरीनु सोप सीरियल आहे कॉमेडी, जेका मां ॾिसंदा हूंदव। उन में हिकिड़ो कैरेक्टर निकिरी आयो आहे, ऐं मां ओॾां वञण जी जेको आहे कोशिशि बि आहे इनशाला। उन में कमु तमामु घणो भलो आहे।
ऐं हिकिड़ो कैरेक्टर तमामु भलो आहे। दुआ कयो त मां उहो कैरेक्टर तमामु सुहिणे नमूने सां निभायां ऐं उन ड्रामे खे बि अवां सुठी मोट ॾियो ऐं ॾिसंदा रहो। उहो ड्रामो मूंखे ॿुधंदो हलां त हर ई हिकु जहिड़ा में मूंखे कमु मिली वियो आहे। इनशाला मां सूमरु जेकी हीअ अचण वारो सूमरु आहे सुभाणे न परी ऐं उहा इनशाला मां ओॾां वेंदुसि ऐं जेका उतां जी जेके सूरत हाल हूंदी, जेका उतां जी जेके संगत साथ हूंदी, उन्हनि जा बि अवां सां मां वीचार वंजींदुसि ऐं उन्हनि जी बि ॻाल्हियूं कुझु शेयर कंदुसि। तमामु दोस्तनि जी वॾी महिरबानियूं। अलाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो, हमेशह गुलनि जी टेकता न रहंदा रहो। इहा ई मुंहिंजी दुआ आहे अवां दोस्तनि जे लाइ। त चवंदो आहियां जुदा न फिदा, पाकिस्तान जिंदाबाद, जीअं लतीफ़ जी नगरी, जीअं सिंधी मारवाड़ा, जीअं सिंध में रहंदड़ तमामु ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ असांजा सिंधी, सराइकी, पश्तो, उर्दू, बिरोहिकी, बलोची, थरी, मारवई ऐं पंजाबी, उर्दू सभु असांजा भाइर आहिनि, सभु आबाद रहनि। ऐं ख़ासि तौर ते असांजो नज़ीर अहमद अटक साहिबु, उहो बि असांखे कमेंट करणु छॾे वियो आहे। अलाए मुंहिंजे बार नाला खणण सां असांजा दोस्त मूंखां बेज़ार थी विया आहिनि, अलाए छा। ऐं उन्हनि दोस्तनि खे रिक्वेस्ट इहा आहे, अव्हां जी मोहबत आहे तॾहिं मां अव्हां जो ज़िक्र कंदो आहियां। ऐं अगरि अव्हां मुंहिंजो इन ज़िक्र करण ते अव्हांखे का दिली रंजिश थिए थी पई त दोस्त मां ॿीहर अव्हां दोस्तनि खे तकलीफ़ ॾींदुसि। ऐं अव्हां जेको मुंहिंजे हिन वीडियो खे वॉच कंदा आहियो, अव्हां दोस्त ईअं सपोर्ट कंदा रहो, ईअं मुंहिंजो साथ ॾींदा रहंदव त अलाह कंदो मां ईअं दिलि में अव्हां दोस्तनि खे दुआउनि जा ढेर लॻाए छॾींदो, खोड़ सारी दुआऊं ॾींदो रहंदुसि। तमामु दोस्तनि जी वॾी महिरबानी। अलाह करे ख़ुशि हुजे, आबाद हुजे। त पंहिंजो ख़्यालु रखंदा, पंहिंजे पाड़े वारनि जो ख़्यालु रखंदा, 5 वक़्त नमाज़ जमायत सां पढ़ंदा करो, पंहिंजे नियाणियुनि खे आला मां आला सुठी तालीम ॾींदा रहो। छो त मां इहो मैसेज ॾींदो आहियां त असांजो को बि दोस्त मुंहिंजे हिकिड़े मैसेज अगरि अमल करे वरितो त मुंहिंजी बि ज़िंदगी ठही पवंदी ऐं हिकिड़ो सदका जारे में अव्हांजो बि हिसो मिली वेंदो। तमामु दोस्तनि जी वॾी महिरबानियूं। अलाह करे अलाह अव्हांखे ख़ुशि रखे, आबाद हुजो। त दोस्तो वरी मिलां थो ॿिए वीडियो जे लाइ। तेसीं ते अव्हां दोस्तनि खां वठंदुसि इजाज़त। अलाह हाफ़िज़, पंहिंजो ख़्यालु रखंदा। अलाह भाई।